ये मया भी बहुत अच्छा नेतृत्व नना लगी नगजो क्षेत्र नू, और अक्कुन एंगा संगे, मतलब पूरा भाव से, पूरा एंग्है विचार से चल रई, तो अदिगे हूँ इन्ना बहुत अच्छा पद्दा खेपन मना लगी रई। और ताली खड़का चिआ। हाँ, बैठा है जो बच्चा भाई बहन तमाम आदर छोटे को हम सब इन बक्के माँ भजन सीखे हुए कहे कि यह गुरु समाज एरन की एक दिया हो, एठम रहे सीखी, एक सीखो होता सीखी। और ई लेखा एम्है, इन्ने इन्ना लेखा का है, जो चितरंजन भाई और 24 साल अपना देश खातिर के सेवा नंजस और इन्ना दव धर्म की दोवा ती इन्ना रिटायर मन्नू बच्चस की दव लेकन समाजन खोंड़आ गे लक्कदस। ई लेखा कई एम्है समाज ता भाई बहिन के भाई और औरन केरका ले हो जाए। अगर इस लेखा, अगर भाई लेखा सोच विचार मन्ना होले इन्ना समाज में और आगे बढ़रो पहले, मगर इन्ना धीरे धीरे बहुत बढ़रा केरा। और भाइयों का कि एन बिनती ननालेन कि बढ़ना चाहिए, एम्है धर्म हके, एम्है समाज हके, इन्ना देशन सेवा नन्ते नन्ते एम्है समाज को सोचना चाहिए, अपना अपना धर्म बचाबआ गे, खत खर्रा गे, इन्ना रास्ता बचाबआ गे, इन्ना सुझाव डहरेन तेंगा गे, एकता की दव लेकन जैसे चितरंजन हो, तेंगा लक्कदस इन्ना पद्दा पद्दा खोड़हा नू काला काला इन्ना, से लेखा एम्है समाज ता भइयोर और बरना होले, एवंदा दव लग्गो पहें, मगर एन बआ लगी रई इन्ना, एरा लक्कदन इन्ना भइयोर लेखा और भइयोर रअनर एन बल्ला लगी रई नामेन ई लेखा इन्ना समाज सेवा ननो होले ई लेखा एन जैसे निंदकदम इन्ना मुक्कर, आ लेखा निंदो होले और सुंदर सुंदर एमा गे धर्म समाज नू लग्गो पहें, मगर इन्ना बहुत एम्है भइयोर गा कमजोर मन्ना की मा बरने चाला टोंका नू जे समाज ही बीचन कछना खतम करार ले चिड़ लगी, चिड़ना ही एन्दर बात हके, अपना धर्म हके, अपना समाज हके, फिर भी इन्ना एन्दर गा इज्जत लक्कना, इन्ना खत खर्रा एम्है जो समाजन बल्ला लक्कना, रस्तन बल्ला लक्कना, भइयोर ही कमजोरी ती। इन्ना एम मदद अपना अपना एड़पा नू होरमा गे दुख रई, और एम अपना एड़पा गे नाराज नंदन की बरदा की खोड़हा नू, नेखय परिवार हूँ कुल तक एकता मा मंजका नय, मंजका नय, तेंगे तो कभी मा मंजका नय। से ले अपना परिवार आगे मा हूँ मना नय, मगर इन्ना बहिन गा जागरूक मने, इन्ना छोटे छोटे भाई बहिन एरे खनिंगा गे दोसा खुशी लगी, इन्ना काच कुंवार आलय बराबर इन्ना समाज बीच नू तेंगा लक्कना नय, मगर इन्ना बुजुर्ग आलय तेंगा बल्ला लक्कना नय। एन्दरा गे, ई एम्है एचना ती जे कमजोरी ती उन्ना समाज डुबुरना लगी रई, से लेखा कुँड़ुख़ समाज ता भइयोर ती एन बिनती ननालेन, बारे इन्ना जागरूक मने, इन्ना आर आन जातिया ही एरा लक्कदन होले अपना अपना धर्म गे जिया ती लक्कना नय, से लेखा एवंदा एम्है जिया हूँ कुँड़ुख़र आलर ही चइल केरा मगर इन्ना धर्म बचाबआ पोल्ला लक्कदर। मगर आप मान चो, इन्ना एमा गे जरूरत मन्ना रई, एन एकले परदेस नू रहते हुए निमा गे संदेश चिआ लगी रई से लेखे, नीम हूँ तेंगे एड़पा एड़पा नू अपना परिवार की एचना मल्ला, के पत्ता खुपता आले इन्द्री बाले के एचना मल्ला, एकला तेकला सरना झंडा गड़े की न सेवा पूजा नने दव लेकन दव कत्था दव धर्म से आगे बढ़ो। अली ने खत खर्रा सिखरो और अपना अपना खत नू सिखाबे। स्कूल काला लेकन पहले एमरा खजरा की सरना टोंका सरना झंडा गुसन काले की अम्म तुंदा बेटा और स्कूल काला बा तिन्ना खत खर्रा ई चीजन धरो और आगे बढ़ो। इन्ना एम 16-17 साल मंजा केरा, एम बेंजा गुंजा मा मंजकी रहचा। आ बेरा ती मेहनत नंजका, मगर ये मेहनत में फोकस मा केरा। इन्ना चाला झंडा लहरते हुए पत्ता पत्ता नू एड़पा एड़पा नू एथरा लगी रई। ते एम्है मेहनत मजबूत मंजा और एम हिम्मत नंजका माने कि इन्ना आयो, एम आयो चाला थप्पड़ पैर के चिआ लगी रई। एन्देर गे चिआ कुँड़ुख़रो, इन्ना आयो चाला निमा गे बुद्धि ज्ञान चिआ लगी रई। तो ने हूँ बच्चा पोल्लोर, बच्चा संगे तो कभी बच्चा पोल्लोर, तेरे हिम्मत ना में हारे। और ई समाजन सेवा नने गे आगे तरफ बरे, ई खोखा बकिरला। सिर्फ इतने में एंगन कत्थन मुनते हुए, एंगन साथ गे भाई धर्मे, और एन काला लगी रई, ना दव लेकन लेखा खोड़हा कमके की ना पुण्य तारे एरा लक्कना नय, इन्ना जागरूक मना लक्कना नय, और इन्ना परदेस विदेश नू रहते हुए निमा गे संदेश चिआलेन, और के कने जना भइयोर ती बिनती ननालेन, नीम हूँ संदेश चिए कि होरमा खद्दा इन्ना सिखरा लक्कना नय। और ये साथ गे दव रोहन, जय धर्मे, जय चाला, जय सरना। जोर से ताली खड़का। ये धर्म है।